ए संतोषी। ए दाई। का ए दाई, का ए दाई? रात अउ दिन कोटना कोटना खावत हे अउ तनियाक सो हे। ए संतोषी। का ए दाई? अउ खेत निंदाइस वो? हाँ दाई। निंदा गे बा? निंदा गे दाई। ले देखे, निंदा गे दाई कहा। मैं अभी घूम के आय बहिनी। एक कमांग अउ बचे हो, निंदा गे दाई कहात हे। चल जा खेत डहर निंदबे। हाँ दाई। हाँ ले जा। मैं एक ठन बात कहत हँव दाई। काय बात हे? जब भी मैं कोई मेर ले आथस दाई, त खाय हस कहिके नइ पूछस दाई। जब भी आथस, जब भी काम बुता कर, काम बुता कर कहिके किथस दाई। ते नी खाबे वो, ए नी खाही हो सकथे वो। गपा गप ताते तात झेल लेथे, थमला देथे। चल रेंग खेत डहर जा। हाँ, मैं जात हँव दाई। चल जा। संगी के मया जुलुम होगे रे, मोरे देख तो भगवान, खेत में तो आ गे हँव। चल मेंह ना, एक करगा छांटे बर बाचे रहिस एक मांग, तेन ला छांटँव मेंह, काबर कि नइ छांटहूँ त फेर मोर सास आही त फेर मोला गुस्साही। चल इही मेर मेंह छांटँव मेंह। देख ले संगवारी हो, अरे जब भी कोनो मेर ले घूम के आबे घर में, घर में कोनो नइ रहय, ना तो डोकरी रहय, ना तो बेटा रहय घर में। अउ बहू ल जानथव, बहू ल बिल्कुल कहीं ना कहीं काम जोखे होही डोकरी ह। तेखर ले चल खेत डहर जाके देखँव। अरे खेत म फेर कहूँ भेज दे होही करगा खने बर। चल जाँव मैं ह। मोर खेती खार किधर के आबे मन भौंरा रे। मोर खेती खार झुम झुम मन भौंरा नाचे झुम झुम, किधर के आबे मन भौंरा रे, किधर के आबे मन भौंरा रे। संतोषी। काय ए बाबू? काय करथस बेटी? मेहा बाबू? हाँ। हमर एत कोठार के ना आमा फरे रहिस तेन ला खात रहेंव बाबू। आमा फरे तेन ला खात हाँ, रहे ये बेटी? अमली फरे रहिस तेन ला खात रहेंव। ए संतोषी। काय ए बाबू? तोला का का खाए के मन लगथे बेटी? मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे बाबू। अम्मट अम्मट खाए के मन लगथे बेटी? हाँ। अरे दादा रे, ओहो! काबर हाथ रे? काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 करत हे। ए संतोषी। काय बाबू? अउ तोला का खाए के मन लगथे बेटी? मोला ना दूध दही खाए के मन लगथे बाबू। दूध दही खाए के मन लगथे? का पाए के बेटी? मोला अइसे बाबू? हाँ। मोला ना 3 महीना होगे बाबू, मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ बाबू। अरे दादा रे, ओहो! काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 करत फाड़ दूहूँ। ए बात ला ना, ए बात ला डोकरी ल नी बताँव संगवारी हो। हाँ, डोकरी ल तो बताबे नी करँव मैं। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी, घर डहर जाबो। अइसे बाबू? हाँ। ले का होही, चल जाबो बाबू। ले चल जाबो। हाँ चल। हाय रे, हाय रे डुमरी कोलाई कोलाई छतिया ला। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। हाय रे, हाय रे डुमरी कोलाई कोलाई छतिया ला। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। छतिया ला बानी मारी तरी सती चोलाई। ए संतोषी। हाँ बाबू। घर में रह रह खाना बना के रखबे, हम एक कनिक ना बस्ती डहर ले घूम के आवत हवं। ले का होही बाबू? हाँ। हाँ। देख ले, मैं एक साल के बाद में अपन समधी महाराज घर आत हों, तभो कपाट लगे हे। समधी महाराज घर में हस जी? ए समधी महाराज, कोई नहीं का इखर घर में? बेटी संतोषी, देख संतोषी तो, वो। बड़ दिन म मोर बाबू कस आवाज लगत हे, मैं बाहर पार जाके देखंव मैं ह। ए लइका, संतोषी ल देखे हस का, मोर लइका ला? ए बाबू। अरे। ए ले पानी, पाँव परत हंव बाबू। ओ, खुशी रहा बेटा, कतना बेर होगे तुंहर दुआरी मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव, मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव, मैं का करी डरे हंव बाबू, मैं का करी डरे हंव। संतोषी। का हे बाबू? काबर रोथस बेटा? मैं अपन दुख ला काला बताहूँ बाबू? अगर दुख ला बताहूँ ना बाबू, हाँ बेटा। ए दे लोटा के पानी ला दे हों, तेला गोड़ नइ धोबे बाबू, तुरंत चल देबे बाबू। संतोषी। का हे बाबू? आज ए घर म तोला 10 साल होगे आय, अउ दुख के बात ल कहिथस बेटी। हाँ बाबू। आज 10 साल म तोला दुख नइ परिस संतोषी। आज मैं एक साल ले तोला देखे बिगर मोर आँखी तरस गे रिहिसे। आज 10 साल के बाद ए घर म हाँ बाबू। न कोई फोन लगाव, न आव न जाव मोर घर म। पता हे? हाँ बाबू। संतोषी बेटा। काय बाबू? तोर सास नइ दिखे, ना हमर दमांद नइ दिखे। हाँ बाबू। ना हमर समधी महाराज घला नइ दिखे बेटी। संतोषी। बाबू, अइसन ना मत ले बाबू। अरे, जब ए धरती में तैं ह जनम लेके आयस, त पंडित महाराज ह तोर नाम ला संतोषी रखिस, बड़ा सुग्घर नाव रखिस। हाँ। आज उही नाव ला ए अभागा बाप लेवत आत हे, अउ उही नाव ला तोर संग संगवारी मन घला लेथे बेटी। हाँ बाबू। अउ आज जब मैं ह तोला संतोषी नाव लेके पुकारत हों, तैं कहिथस, "अइसन नाव ला झन ले बाबू," कहिके। हाँ बाबू, मत ले बाबू। त मैं का नाव लेके पुकारंव बेटा तोला? अइसे बाबू, मोर सास मन ना मोर दूसर नाम रखे हे बाबू। अइसे? हाँ बाबू। त तोर का नाव रखे हे बेटा? मैं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू। आज ले ना, उही नाव लेके महूँ तोला पुकारहूँ। संतोषी नइ कहँव। जेने तोर सास अउ जेने तोर ससुर मन कहत होही, हाँ बाबू। उही नाव लेके महूँ पुकारहूँ। अइसे बाबू। बता तो बेटा, तोला का नाम से पुकारथे? अगर वो नाम ला बताहूँ तोर हिरदय ले लिही बाबू। अरे, ये में हिरदय के का बात हे? जब महतारी समान तोर सास ह वो नाव लेके पुकारत होही, जिंदगी भर साथ निभाने वाला तोर जीवन साथी ह वो नाव लेके पुकारत होही, आज बाप से बढ़ के तोर ससुर ह वो नाव लेके पुकारत होही। मैं तो अपन गांव, अपन छोटे घर में रहने वाला, का वो नाव ला ले बर इनकार करहूं? आज ले मैं वो प्यारा नाव ला लेके पुकारहूं। मैं सुनना चाहत हूं बेटा। अइसे बाबू। तोर कतका सुघर नाव रखे हे वो। ले सुन बाबू, मोला मोर सास मन मोला पूरा बांध के नहीं, अइसे नइ हो सके संतोषी, अइसे नइ हो सके। ये तैं का नाव बताथस बेटा? जेन माँ बाप 9 महीना ले अपन ओदरा म बोहे रहिथे, जेन लइका ला जाने न पहिचाने रिश्ता में जोड़ के ओला दूसर के हाथ लगा देथे, तैं कहिथस मोला बांझ कहिथे, कहिथस। मोर करा ओतका क्षमता नइ हे बेटी, जेन ए नाव ला मैं नइ ले सकंव। अउ तो का ए धरती में जनम ले कोनो महतारी ह, कोनो बाप ह ओ नाव लेके नइ पुकार सके अपन बेटी ला, कोई बांझ नइ कहि सके बेटा। हाँ बाबू, मोला तो तरिया लगे न नंदिया लगे बाबू, हर हमेशा बाबू बांझ बांझ कहिके चिल्लाथे बाबू। आज लकड़ी कठवा के होतिस बाबू, ए आज तुरंत जर बर के राख हो जतिस बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी। हाँ बाबू। का होइस? आज तोर गोद में एक झन लइका नहीं हे, तेखर कारण आज तोला हाँ बाबू। कुआं बउली नदिया नारा में आज तोला बांझ अउ रखती कहिके तोर सास ह जगह जगह ताना बोली ठोसरा देवत हे ना, तभो तोला सुने लगही। 10 साल तो का, पूरा जनम जनम तक सुने लगही। एक बात बताओं बेटा? का बात हे बाबू? ये घर काखर हे? मोर ए बाबू। जिंदगी भर ये घर ह तोर ए। हाँ बाबू। ये घर ले तैं हा मरे निकल गे, पर मोर दुआरी में कहूँ भाग के झन आबे। अइसे बाबू? हाँ, आज तैं कहि देस बाबू, बाप के वचन ल निभाए बर तैयार हँव बाबू। लेकिन एक बात बताओं बेटा, मैं तोला लेगे ला, दू-चार दिन बर मैं लेगहूँ अपन घर। का होही? ओकर बाद में पहुँचाए ला आ जाहूँ। हाँ बाबू। हमर समधी महाराज नहीं, तोर सास कहाँ बोला? ओ ह ना दुकान गे हे बाबू, आतेच होही हमर ससुर ह। मैं ह ओखर करा चर्चा करहूँ तोर बारे में, फेर दू-चार दिन बर लेग जाहूँ बेटा। का होही बाबू? चल संगवारी, अरे बहू ल बता रहे मैं खाना बना के रखबे, अइसे कहिके खाना बना डरे होही, अउ देखत होही, चल जाँव मैं घर डहर। अरे जोहार ले समधी महाराज, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। मैं तोरे इंतजार करत रहे। कतेक बेर के पहुँचे हो भाई? ऐसे तैसे आधा घंटा हो गया। अउ सब बढ़िया? सब बढ़िया। बहुत दिन के बाद आए समधी महाराज। हाँ, खेती खार के मारे टाइम नहीं मिले। अरे कइसे करबे, अभी उस समय छे वइसने। तुमन काबर नाराज हो भाई, मोर घर आ जाओ। हमन काबर नाराज होबो समधी महाराज? न दमाद लइका वाला नहीं जाए मोर घर। अभी कइसे करबे, अभी सब खेती बाड़ी काम चलत हवे, निंदई कोड़ई। समधी जी, ओए। आपसे निवेदन है हाथ जोड़ के। अरे का चीज बर हाथ जोड़थो भाई, हाथ जोड़े के जरूरत नहीं है। मैं अपन बेटी ल दू-चार दिन बर लेगहूँ कहिके आए हूँ। अच्छा, संतोषी बेटी ला? बस। वो तो बेटी कहा चाहे बेटा, मोर संतोषी तो है। वो तो एके झन हवे समधी महाराज, लेकिन एक ठन बात है समधी महाराज, तैं लेगहूँ अइसे कहिके बात ला बोल देस मोर करन। मैं एक एक चीज में तोर से 10 अंगरी के बिनय करत हवँ समधी महाराज। तैं आज लेगहूँ कहत हस, मोर घर में जादा नहीं, दुए-तीन दिन के काम हवे, दू-तीन दिन में मोर घर के काम ह करगस पूरा छटा जही। ओखर बाद चौथइया दिन में तैं अपन बेटी भर ल का, तोर बेटी के साथ में तोर दमाद ल मैं भेजहूँ समधी महाराज। आज नहीं भेजत हे कि नाराज भर मत होबे समधी महाराज। नहीं, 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 एमे नाराज वाले का बात है समधी जी? जब मैं अपन बेटी ला अउ तुमन ला तुहर दर्शन पाए बर एक-एक साल तरसे हूँ, हाँ। दू दिन अउ तरस जाहूँ। वो सही बात है समधी महाराज। कोई बात नहीं समधी जी, तैं कहत हस, फेर बीच में मोर बेटी भर ह का जाही, नहीं जाए। मोर घर मोर दमाद अमराय ल जाही। अमराय ल जाही। दू दिन के रहवइया मोर घर चार दिन ला चार दिन रही समधी महाराज। मोर घर अउ अच्छा लगही। हाँ। कोई बात नहीं समधी जी। महाराज, गजब दिन में आज मोर घर में, घर में रहते हैं, मैं जात हूँ दुकान, शक्कर अउ चाय पत्ती लेके लात हूँ, ओकर बाद दूनों समधी बैठ के पीबो। जल्दी आवे। मैं जल्दी जात हूँ। जल्दी बाबू। आवे। जल्दी। हैं? बाबू, हाँ बेटा। मैं सामान मन ला सबो पैक कर रहे हूँ, चल जाबो। कहाँ जाबे बेटा? तुहर घर बाबू। संतोषी। काय हे बाबू? आज मैं तोला नहीं लेग सकूं बेटी। काबर बाबू? ते तो अभी कहत रहिस ना बेटी, तोला लेगे बर आए हंव अइसे कहिके। हाँ बेटी, लेकिन भाई अभी बता बेटा। बताबे तभे तो हमर ना, बाबू। हमर समधी महाराज किहिस। हाँ बाबू। तोर ससुर जी है, मैं ओला कहेंव दू दिन बर अपन बेटी लेगहूँ समधी महाराज, भेज देते अइसे के, त हाँ कहिथे बाबू। अभी दुए दिन के मोर खेती खार के काम बुता सकला जाही समधी महाराज, ओखर बाद तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े ल जाही किहिस, मोर बोलती बंद हो गे। हाँ बाबू। काबर बताओं बेटा? काय बाबू? अरे एक तो तोर सास ह तोला ताना बोली ठोसरा देवत रहिथे। हाँ। आज कहूँ लेग जाहूँ जिद करके समधी महाराज करन, जब तैं वापस आबे तोर खून पी जाही तोर सास ह। एखर सेती बोझा नहीं करना चाहत हूँ बेटा। हाँ का होइस? बाबू। एक बात बता बेटा। का बात हे बाबू? मैं खाली जात हूँ, लेकिन त ये मत सोचबे मोर बाप आज दुच्छा जात हे, आज संग में जाए रहतेंव, अइसे मत सोचबे। काबर? हाँ बाबू। दुए दिन के बात हे, हमर दमाद संग तैं आ जाबे बेटा। हाँ बाबू। मैं जाहूँ संतोषी, अब नहीं रहूँ। अइसे बाबू? हाँ बेटा। अउ ना? पाँव परत हंव बाबू। खुशी रह। ए घर ले तैं मरे निकलबे, तोर अर्थी भले निकले, तोर लाश भले निकले संतोषी, लेकिन नहीं भेजही तब भी से तैं मोर दुआरी भाग के नहीं आना हे तोला। हाँ बाबू। ठीक है बेटा। हाँ बाबू। चल बेटा, मैं जात हूँ। हाँ बाबू। ए दीदी। का हे बहिनी? हमर घर कोन आय रिहिस? ते? बाबूजी आए रहिसे। बाबूजी आए रहिस त मोला नहीं देखाते दीदी? देख तो बहिनी, मैं तोला देखा के का करतेंव? तोला हमर सास का किहिसे, ओ महकथे, ओ बस्साथे, ओखर तीर म मत जाबे अइसे किहिस ना, ओखर वजह से ना मैं तोला नहीं बुलाए हंव बहिनी। देख दीदी। हाँ। अगर मैं ओखर बात मानतेंव ना, त तोर तीर म नहीं आतेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आए रहिस? मोला लेगे बर आए रहिसे। त तोला लेगे बर आए रहिस, त चल नहीं दे रहते दीदी? मैं तो जाए बर तैयार रहेंव बहिनी, लेकिन हमर ससुर का कहि दिस कि तोर बेटी भर ला लेके का करबे समधी। चार दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही अइसे किहिस ना, ताहले मैं हा रुक गेंव। ले नहीं गेस त का होगे दीदी, हमन ए घर ला ना एकदम सुंदर से चलाबो। हाँ बहिनी, तेही मेर रह ना, मैं पानी जात हंव। ते पानी बर जात हस दीदी? हाँ। अब ए घर म कमाए बर मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हंव। देख तो बहिनी, मत जा, अतका सुग्घर तोर चेहरा दिखत हे ना, तेन ह घाम म ना पूरा काला भी हो जाही। ते चेहरा के बात करत हस दीदी, ए चेहरा त ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अब अतना सुंदर कपड़ा पहिरे हस ना बहिनी, तो पानी लाबे त पूरा गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा रहा हूँ धो लेहूँ। त जाबे जी? हाँ। हाँ, ले जा त। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, मैं पानी लान रहेंव। लान रहेस बहिनी? हाँ। तही मेर बइठे रबे बहिनी, मैं ना तोर बर सुंदर असन खाना बना के रखत हंव बहिनी। हाँ। हाँ। देख ले, एक तो घर म ना एक झन दीदी हवय, अउ एक झन मैं, त ए घर ना कतना सुंदर से चलत हवय। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाहे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखों कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखों कि ना मोर मंगलसूत्र चोरी हो गे अइसे, अइसे म ना मोला आसानी से पता चल जाही कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर। काखर घर रोना परत हे वा? हमरे घर हे तइसे लगथे, दाई पूछंव वो। ए बेटी। हाँ, क्या है? काबर रोथस बेटी? मेरी मंगलसूत्र। मंगलसूत्र? हाँ। मैं कोनो कहीं होगे का दाई? मोर बहू कलहर कलहर के रोवत हे कहत रहेंव। कतका के रिहिस बेटी? 5000 की थी। कतका? 5000 की थी। 5000 के हाँ। थी। तेखर बर रोथस ते हवा। 5000 के ते डोकरी ना एक प्लेट नाश्ता करके रेंग देथे। तेखर बर मार रोवत हस। चल उठ। जादा के रोवई म बेटी, शरीर धुनाथे वो। चल जा घर डहर। त कोने चोरइस होही वो बहू के मंगलसूत्र ला? हैं? मैं जान डरेंव वो। मैं जान डरेंव कोन चोरइस तेला। ए रे मैं! का दाई का वो? कइसे रे? कइसे दाई? का करेस रे? दे। काला दाई? आई मंगलसूत्र ला दे ना रे। काखर मंगलसूत्र ला? आई बहू के ला रे। कते बहू के हो? खुशबू के ला रे। न दाई, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर धरहूं, काबर चोराहूं? ते नी धरेस रे? नहीं धरे हंव दाई। बेईमान नी धरे हंव कथे। ओखर मंगलसूत्र ल मैं धर के कायच करहूं दाई? देख दाई, हाँ। अगर 100-50 पैसा खंगथे दे दाई, मैं हा जइसे खर्चा करहूं कि तोला मांगथों दाई। त हाँ ओतका जड़ चीज ला मैं चोरा के कोनो में नहीं बेचों ना धरों नहीं दाई। सही बात हे दाई, अगर कहूँ मोर लइका के जेब में पैसा नहीं रही, 5 रुपया गुटखा खाहूं दाई दे तो कथे, तेन ओतका जड़ मंगलसूत्र ल कहाँ चोराही? नहीं चोराहस बेटा? नहीं धरे हंव दाई। नहीं धरेस रे? नहीं धरे हंव। त कोने धरे होही रे? अब बोला ते जान दाई। नहीं, हमर घर में कोने चोराए बर अइस होही कथों वो? मैं जान डरे हंव, मैं जान डरे हंव। ए रमेश! काय दाई, काय वो? ए रमेश! काय वो? काय वो? मैं चोर ला जान डरे बेटा। पकड़ डरे दाई? मैं चोर ला पकड़ डरे हंव। कते डहर पकड़े हस दाई, कते डहर? इही डहर रही। ए मेर आ, अउ कोन धरही रे? कोन धरे दाई? ओ धरे हे बेटा। कोन हा वो? ओ स्टेपनी। स्टेपनी? तोर दादा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। उही धरे हे बेटा। हाँ, ख्याल आगे दाई। हमर घर हमर ससुर आय रिहिसे। हाँ। त मोर रहत ले फिकर मत कर समधी महाराज, जइसन खाबे, जइसन पीबे, मैं बइठे हंव। अइसे बात चलय दाई। तोर ददा हरे। हाँ दाई। मोर बहू के मंगलसूत्र चोरइया होथे कोन? ए स्टेपनी! ए मेर आ। का होगे डम्फर? दे। काला देहूँ? दे ना वो। काला देहूँ? चोराय हस तेला वो। काला चोराय हंव मैं वो? अई बहू के मंगलसूत्र ल दे। बहू के मंगलसूत्र ला? हाँ। ओहो, वो मंगलसूत्र के बात करथस तें हा वो। मंगलसूत्र टूट गे रिहिसे। हाँ। त समधी महाराज आय रिहिसे ना, हमर डहर के सोनार मन जल्दी कर नी बनाय समधी महाराज, अइसे कहिके ना समधी ल दे दे हंव। तेखर बर दुनिया भर गोहार परत हस। तें कते मंगलसूत्र के बात करथस वो? हैं? काखर मंगलसूत्र के बात करत हस? हमर संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हंव। मैं संतोषी के बात नइ करंव वो। त काखर बात करथस वो? मोर बहू खुशबू के मंगलसूत्र चोरी हो हे। अच्छा। तेला मोला चोराय हस कहिके नाव धरत हस। तें चोराय हस दे। मैं चोराय हंव? तें चोराय हस दे बाइज्जत। देख ले संगवारी हो, कब कब ये चोरा चोरा के नाव म बहू ला हे चोट्टी ह। हाँ? अब मोला चोराय हे कहाथे ओखर मंगलसूत्र, बहू के ओखर सकल ला नइ देखे हंव। तेखर गोड़ ला देख ले। तैं चोट्टी, तोर दाई चोट्टी, तोर ददा चोट्टी। तेखर से 10 गुना तैं चोट्टी रे। त तें नी चोराय हस वो? हैं? तें नी चोराय हस? देख डोकरी, अरे 10-5 कहूँ खंग जाथे बीड़ी माखुर बर। हाँ। तेन डोकरी पैसा के तोला मांगथंव, त मैं मंगलसूत्र चोराहूँ वो? सही बात हे दाई। मोर डोकरा कहूँ खेत डहर घूमे फिरे बर जाथे नहीं, कखरो डोली के एक पेड़ चना ल अइसे टोर के नइ खाय मोर डोकरा। तेन कहाँ मंगलसूत्र ल चोराही वो? तें नी चोराय हस ना डोकरा? नइ चोराय हंव वो। बिल्कुल नी चोराय हस ना? नइ चोराय हंव। त तें साइड हो जा। ये हम बिल्कुल साइड हवन। त कोने चोराय होही वो? ना टूरा चोराय हे, ना डोकरा चोराय हे। अउ कोन आही हमर? मैं जान डरेंव, मैं जान डरेंव चोट्टी ला। ए रमेश! काय दाई, काय हो? मैं जान डरेंव रे, मैं चोर ला पकड़ डरेंव बेटा, मैं चोट्टी पकड़ डरेंव रे। चोर ला पकड़ डरेंव, पकड़ डरेंव कहाथस दाई, कहाँ हे चोर हा कहाथस त दिखते नहीं हे। अउ कोन चोराही रे? अउ कोन चोराही? ओ संतोषी चोराय हे बेटा। सही कहिथस दाई। सही कथंव रे, हम अपन आँखी म देखेन बेटा, हम अपन आँखी म देखेन, ओ चोट्टी चोराय हे। देख दाई, ओ बिचारी ल हमर घर आय 10-15 साल हो गइस हे, अलमारी म 10-5 माढ़े रथे, तेला नइ चोराय त ओतका जड़ मंगलसूत्र ला नइ धरे दाई। ए बेटा। काय दाई? हम अपन आँखी म देखेन बेटा, उही चोराय हे, उही चोराय हे, संतोषी चोराय हे। ए रमेश। हाँ, काय दाई? तैं अभी जाके पूछ के आ ओला, अभी तुरंत तत्काल पूछ के आ। ले मैं पूछत हंव दाई। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? तें हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धरे हवस? काखर? खुशबू के। मैं तो नजर म नइ देखे जी, तुमन कइसे गोठियाथव? ये दाई! काय रे? वो बिचारी हा नजर में नइ देखे हों कथे त काला धरही वो, देखेच नइ हे त। ए रमेश। हाँ दाई। अगर कहूँ चोर हा चोरी करही त मैं चोरी करे हंव कहिके बताही का? हाँ, नइ बताय दाई। नइ बताय नहीं। नइ बताय। अगर कहूँ ओ घींव हा सोझ अंगरी म नइ निकले बेटा, हाँ, हाँ। ओ अंगरी ल टेरगा करे लगथे। सही बात हे दाई। तहाँ ले ऑटोमेटिक ओ घींव हा निकल जाथे। तैं मार मार के पूछ। सही बात हे दाई। चोराय हे चोट्टी हा। बिल्कुल चोराय हे दाई। अइसे नइ बताही बेटा। हाँ। पानी ल अइसे छितबे अउ धक्का धक, धक्का धक धुकबे। सही बात हे। खुद बताही चोट्टी हा। खुद बताही दाई। बताही रे, ओ चोराय हे। ए संतोषी। काय स्वामी? तोला आखिरी बार मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। आखिरी बार? हाँ। आखिरी बार के बात कर दे स्वामी, मैं धरेच नइ हंव त का एक खैरबना ले चोरी करके ला के दे देहूँ स्वामी? देख संतोषी, तिही केहेस, जा ला ले स्वामी, आज ओखर पीछू में महूँ ह तरहूँ केहेस, तोर बात ला मान के मैं लाएंव, आज ओतका जड़ मंगलसूत्र ल धर के तें हा नइ धरे हों स्वामी कहाथस। नइ धरे हों स्वामी। प्रेम से मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। ते प्रेम के साथ कहिथस स्वामी, ते कइसनो मार पीट के नहीं ते कुछ भी कर दे, लेकिन तुरंत ए मेर खन के भी गड़िया दे। गुस्सा मत दिला संतोषी, जइसे आहे हस हत्यारिन, तइसे मोर घर ले तैं हा। मोला ते मारहू त निकलही कि कहत होबे स्वामी। आज ए घर ले मोर बाप ह वचन दे के गे हे स्वामी, ए घर ले मरे निकलबे बेटी, लेकिन जिंदा मत निकलबे। देख हत्यारिन चंडालिन, तोला चुरवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए संतोषी, बाकी मोर सामने देखाना बेकार हे। अइसे मत कर स्वामी, बर तोर 10 अंगरी के बिनती हे स्वामी। नहीं, नहीं, चले जाओ। मोर नजर से दूर हो जा। राखी लीला राजा मोला, राखी लेना हो, राखी लेना स्वामी, राखी लेना हो, राखी लेना स्वामी मोला, राखी लेना हो, राखी लेना राजा मोला, राखी लेना गलती हो गे हे, तेन म तैं मोला मारत पीटत हस। गलती तो बहुत जड़ करे हस संतोषी, कि मोर मेर तोला रखे के जगह नइ हे। कहत हवे ते रोहूं गोहराहूं त ए मोला रख लिही कहिके, ओ भूल जा। काबर ते अतका जड़ गलती करेस कि मोर मेर रखे के जगह नइ हे। जइसे आए हस भाई, तइसे तैं हा मोर घर ले जा। हे भगवान, ये दुनिया में तो मोला मर जाना ठीक हे भगवान, लेकिन ये तो शकल देखाना धिक्कार हे, धिक्कार हे। आज तो धरती में पैदा भी देस भगवान, ये अभागिन के गोद में झन बच्चा भी दे देते हे। आज ये दुनिया के सुने ला नहीं मिलती, नहीं मिलती। अइसे का परीक्षा लेवत हस भगवान? मैं अपन चोला ला लेके कहाँ परदेस हूँ, मैं कहाँ जाऊँ भगवान? हे काबरी तई तिरिया के जनम। ए दुनिया में लड़की के जनम काबर देस भगवान? आज लड़की के जनम दे के वजह, आज मोर कोख में एक झन बच्चा के जनम दे दे भगवान। बर। भगवान, मैं अइसे का कमा के आए हंव दाई, ओ मैं का दुख ल भोगत हंव दाई। आज ये दुनिया में बेटी के जनम तो दे देस भगवान। आज अपन कोख में एक झन बच्चा के जनम दे देते दाई। मैं कहाँ जाके अपने चोला ला भर देता दाई। देहे रामा तिरिया के जनम। काबर रोवत हस संतोषी? आज तोर बेटा मोला मार के निकालत रिहिस हे बाबू, त मैं रोवत हंव। रमेश बेटी। हाँ बाबू। देख ले भगवान, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे, अउ 10 साल के बाद में दुख के सिवाय सुख ल नी जानिस। अतका दुख ल रहे भोग के बावजूद में घर के काम ल करत हवे, पर भी ये डोकरी के आँखी अउ बेटा के आँखी ह चेथी डहर गे हवे। वाह रे अभागिन, अतका दुख ल रहे के बावजूद में तोला दुख ऊपर दुख दोहरात हे बेटी। हाँ बाबू। सुनत हस संतोषी? का ये बाबू? तोला ये घर में दुख के सिवाय सुख नहीं मिले बेटी। वो तो सही बात हे बाबू। एखर ले तैं ह तोर बाबू घर तोला अमरा देथंव बेटी। अरे जादा नहीं, तोर बाबू घर तैं अपन सुरता के 2 दिन तैं सुख के पसिया ल तहूँ पी लेबे बेटी। अइसे कहिथस बाबू? हाँ बेटी। आज कखरो घर ह बिना दुख के सुख नहीं होय बाबू। वहाँ तक तो ठीक हे बेटी। मैं दुख नहीं भोगहूँ, पर के घर ह देख बाबू, अपन कइसे जल्दी होही बाबू? वाह रे संतोषी बेटी, अरे तोरे जइसे हमर गांव के बहू बेटी मन के तोरे जइसे अपन दिमाग वाले रहितिस ना, आज हमर भारत देश नहीं बिगड़तिस बेटी। हाँ, तोर सोच अउ ओकर सोच आसमान के फरक हे बेटी। मैं अतका अपन सोच वाले बेटी, आज तैं मोर बहू नोहस, मोर बेटी अस तैं ह संतोषी। का होही बाबू, आज तो चिरई असन तो खोंधरा ला बनाए रहिथेस बाबू। आज चिरई असन के खोंधरा ला तो नहीं उजाड़ सके बाबू, लेकिन आज ये संतोषी तोर घर ले बेघर भी हो जाही बेटी। अरे मानबे त महूँ तोर बाप हँव संतोषी। हाँ बाबू। तोर बाप के कहना ले एक बार मान जा बेटी। अरे मोर घर में रहिबे त उहीच बात हे, तोर बाप घर रहिबे त उहीच बात हे। तोर बाप घर मैं सदा दिन बर तोला भेजत नहीं हँव बेटी। जादा नहीं त 2 दिन रहिबे। अरे 2 दिन में सुख के पसिया ल तहूँ पी लेबे बेटी। मैं ह तोर बाप घर तोला पहुँचाए बर जाहूँ। का होही बाबू, चल देबे संग म त चल देहूँ। ले तोला पहुँचा के आ जाथँव बेटी। चल जाबो बाबू। हाँ बेटी। कोने सुरी बजाहूँ मैं तोर कोन बसुरिया। वाह रे अभागी। सुर बजाऊँ मैं तोर बसुरिया। आज एक करम के लेखा नहीं करे बाबू। वो तो सही बात है संतोषी। सुने ले तालाई जाते मोरे गाँव तरिहा। कोने सुर बजाऊँ मैं तोर कोने बसुरिया। कोने सुर बजाऊँ मैं तोर कोने बसुरिया। बाबू। हाँ संतोषी। ते कइसे इही में रुक गेस बाबू, हमर तो गाँव अभी बहुत दूरिहा बाचे हे बाबू। सुनत हस बेटी? हाँ। आए बर लकठा में आगे हवन। हाँ बाबू। एदे पहाड़ी के ओ पार जाबे, मेड़ो ले नहागबे। हाँ बाबू। ओ पार तोर बाबू मन के गाँव हवे संतोषी। हाँ। इही में ले ते जा बेटी। अइसे बाबू? हाँ, ते आज इही बात ला कहे रहितेस बाबू, आज मैं तोर संग म मैं नहीं आ रहते बाबू। देख तो आज बेटी। वही दुख बने छे बाबू। सुनत हस संतोषी? हाँ बाबू। समधी महाराज ह मोर घर में गे रिहिसे बेटी। समधी महाराज ला मैं वचन दे रहे हँव, समधी महाराज तोर बेटी भर का जाही, तोर बेटी के संग में तोर दमांद ला भेजत हँव, अइसे कहिके। आज मैं अपन समधी महाराज करन जाहूँ संतोषी, मैं समधी करन सकल देखाय काबिल नहीं हँव। ओ हो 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 हो। ओ हो। जा बेटी। ओ। जा संतोषी। नहीं बाबू। नहीं बेटी। पंछी उड़थे अगास। अरे, कैसे करे बेटा? करथे विधि छावा। हाँ बेटी। धरती मा आए बिन दाना पानी, पाबे कहाँ रे, तैं सुरताबे कहाँ रे। सही बात हे संतोषी। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। धरती मा आए बिन दाना पानी पाबे कहाँ रे, तैं सुरताबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। हे भगवान, आज देख तो मोला आधा बिचार नइ आके। आज ओ घर में तो मोर बाप ले ज्यादा मोर ससुर ल मानत रहे, तेन देख ले आज मोला कइसे आधा बिचार में छोड़ के। हे भगवान, आज इही समय में रहितेस दाई, आज इही संतोषी के गोहार ल सुन के दौड़त आ जाते दाई, मोर बेटी ला दुख परे हे कहिके दाई। आज मैं ये दुख ल कहाँ लेके परदेसा भगवान, मैं काकर डेरी, काकर दुआरी में भीख मांग के जियत हँव। मोला तो बस चला के दुनिया में सकल देखा। कौड़ी कौड़ी जोरे सुअना, गोंदरा बंधाए, गोंदरा ला काबर चिराए हो। आ मोरे वसना, गोंदरा ला काबर कौड़ी कौड़ी जोरे सुअना, खोंधरा बनाए। खोंधरा बनाए, खोंधरा ला नहीं चिरा सके दाई। आज तक कहाँ अह मोरे वसुवना, खोंधरा ला काबर मुचराए हो। कौड़ी कौड़ी जोरे सुवना, खोंधरा बनाए। दाई, आज ये दुनिया भर रहते दाई, मैं तोला खोजत चल देते दाई। अह मोरे वसुवना, आज ये अभागी ला दुख ला भोगे बर काबर छोड़ के चल दे दाई। दाई, मैं अभागी छोड़ के काबर चल दे दाई। तैं कहाँ उड़ा गे दाई, ये संतोषी ला बौरी बना के कहाँ उड़ा गे दाई, ए दाई, तैं कहाँ उड़ा गे दाई, ये जिंदगी ला बैरी बना के दाई, कहाँ गए वो? मैं आज काकर दुआरी में कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे चंदा, ये पिंजरा ला बैरी बना के कहाँ लुका गे? तैं कहाँ उड़ा गे रे मैना, ये जिंदगी ला बैरी बना के कहाँ लुका गे? दाई, दाई। दुधवा पिया के पोसले, दुधवा पिया के पोसले, जिहाँ चारों धार। माई जइसन हो, माई जइसन हो, जेखर दुनिया में नाम। माई जइसन हो, दाई जइसन हो, जेखर दुनिया में नाम। दाई जइसन हो, जेखर दुनिया में नाम। हे बाबू, बाबू नहीं सुनस का गो? हे बाबू। हमर घर संतोषी कस आवाज लगत हे। हाँ, 2 दिन ह, 4 दिन ह कटही, तेखर बाद मोर बेटी अउ दमांद ल भेजहूं कहिके मोर समधी महाराज केहे रिहिसे। लगथे मोर बेटी अउ दमांद ह आगे, जाके देखंव दुवारी पार मोर लइका मन ला। बाबू गो! संतोषी, कइसे दुवारी में अकेल्ला हस बेटा? मैं एके झन नइ आहूं त कोन ला आहूं बाबू? अरे, ए पारा। संतोषी। का हे बाबू? दमांद नजर नइ आत हे बेटा। काबर? मोर समधी महाराज केहे रिहिसे, दुए दिन के बाद म तोर बेटी भर ह आ जाही समधी महाराज। भाई, 2 दिन के बाद म मोर लइका ह तोर घर तक के जाही छोड़े ल केहे रिहिसे। आज पता हे संतोषी बेटा, मैं 2 दिन के दिन ला 2 साल के बराबर काटे हों तुंहर वियोग म बेटा। कहाँ हे मोर दमांद, नइ दिखत हे। जल्दी बता, मोर दमांद कहाँ हे? कहाँ के दमांद ला पाबे बाबू? आज ये दमांद सन रेंगे बर ए अभागी तोर बेटी ह करम में नइ कमा हे बाबू। साफ साफ बता बेटा, ते रोवत काबर हस? दमांद कहाँ हे? आज जतका के घर म नइ गेस बाबू, आज तोर बाप ला मंगलसूत्र ला चोरा के दे हस कि मोला मार के लिखा दे। देख संतोषी, बहाना मत बना बेटा। आज तोला मारपीट के निकालना रहितिस बाबू। त आज 10-10 साल ले अपन घर में छत्र छाया तोला नसीब नइ होतिस। अउ आज तैं कहिथस दमांद तोर नसीब में नइ कहिथस, ये बात तोला शोभा नइ देत हे संतोषी। देख तो बाबू। तैं एक बात बता, तैं अकेल्ला हस? हाँ बाबू, मोर ससुर ह आधा बीचा ले अमरा के चल दिस हे बाबू। चुप! देवता जइसे मोर समधी महाराज ऊपर अइसे झूठा इल्जाम मत लगा। नइ लगा बाबू। अरे तोला शर्म आथे? आधा बीच ले कहूँ तोर ससुर तोला छोड़ के जाही। मोर समधी महाराज जब तोला छोड़े बर आतिस त मोर घर तक के आतिस। अइसे नइ हो सके। आज चल घर तक के हे बाबू, मैं तोर बाप के आगू में कइसे सकल देखाहूं बेटी, नइ जाहूं कहि दिस बाबू। नहीं, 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 अइसे नइ हो सके। तैं वो घर ले ना, तोर ससुर तोला अमराय बर नइ आय रिहिसे, तैं तोर घर ले छोड़ के भाग के आय हस। नइ आय हंव बाबू। अउ तैं, मैं तोला बोले रहे हों, तोर घर ले तोर लाश भले निकल जाय, लेकिन ये अभागा बाप के दुवारी में कभी भूल के पाँव मत रखबे कहे रहे हों। अउ उही काम आज तैं करे हस, मैं तोला कभी माफ नइ करों संतोषी। नहीं बाबू, माफ तैं जइसे आय हस तोर घर लहुट जा। नइ जांव बाबू। तोला जाना पड़ही। तोर लिए मोर घर में कोई जगह नहीं है। नहीं बाबू, ओतका बर तोर से मोर 10 अंगरी के भी नहीं, तैं मोर पाँव मत पर, पाँव परना हे त तो जाके तोर ससुर जी के पाँव पर, तोर महतारी समान तोर सास के पाँव पर, जेन तोला दुख सुख में साथ निभाही, हर पल तोर साथ निभाने वाला तोर जावा जोड़ी के पाँव पर, उही में तोर भलाई हे। नहीं बाबू। तैं लहुट जा संतोषी, अभी भी कहत हों तैं लहुट जा, तैं जा। भगवान, आज बाप के, आज ससुर के घर में धरती पाँव मड़ाय बर नइ मिलिस त नइ मिलिस, आज बाप के घर में नइ मिलिस। सही में मोला मर जाना ठीक हे बाबू, लेकिन तोर आगू में सकल देखाना बे। हाँ, मर जा, मर जा, लेकिन बाप के घर नहीं। तोर ससुरार में जाके मर, अरे, तैं तोर ससुरार में फांसी भी लगाबे तो फांसी के डोरी निकाले के हिम्मत हे, लेकिन तैं मोर घर में भाग के हस, मैं तो का, मैं तो का, भगवान भी माफ नहीं करे। तैं जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले। कोई मतलब नहीं संतोषी, जा वापस जा। आंचल में छुपा ले, तोर सिवा कोई नहीं, बाबू तोर सिवा कोई, ये दुनिया तोर सिवा कोई नहीं बाबू। भूल जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले, बाबू मुझे अपने आंचल में छुपा ले। ले जा, तोर ससुरार जा। तोर सिवा कोई, बाबू, तोर सिवा कोई, बाबू, तोर सिवा कोई। ए संतोषी, तोर ये रामायण कथा मैं है ना, नहीं सुनना चाहत हूँ। ऐसे बाबू। हाँ, तैं जा। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं है। मैं तो समझहूँ, आज ये संसार में मोर एक झन संतोषी नाम के बेटी रहिसे, ओला मैं यही धरती के अंगत लगा देंव। अच्छा कहत हस बाबू। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं है। जेन दिन मोर दाई के अर्थी ल लेगेस बाबू, जेन दिन मोर दाई के चिता ल जलाएस बाबू, ओ दिन ये संतोषी अभागिन के चिता ल जला देतेस बाबू। सही में दुनिया में देखे बर मैं तो झूठ नहीं बोलत हंव भगवान। ये चार समाज हे गजानन स्वामी के आगू में कहत हंव बाबू, अगर कहूँ झूठ बोलत हंव बाबू, तो कसम बाबू। संतोषी। काय हे बाबू? तैं सच बोलत हस बेटा। ये तो मोर दिल नहीं कहत रहिस हे, मोर आत्मा नहीं कहत रहिस हे। मैं ऊपरछवा तोला गाली देत रहेंव बेटा, मोला विश्वास हे। जेन लइका वो घर में 10 साल ले दुख सुख ल भोग के अपन जीवन यापन करत रहिस हे, आज मोर दुलौरी आँखी कस काजर बेटी आज झूठ नहीं बोल सकस बेटा। काय हे बाबू? मैं एखर सेती तोला गाली देंव बेटी। बाप के कहना ल मानही तो जाके दोबारा तोर घर ह बन जही कहिके। क्षमा चाहत हंव बेटी, हाथ जोड़ के। नहीं बाबू। लेकिन बेटा, तोर औलाद हरंव बाबू, तैं काबर नीचे करथस बाबू? हाँ बेटी, वाह भगवान, आज मोर बेटी के गोद में एक झन लइका रहितिस, त आज रकठी अउ बांझ कहे ला नहीं सुनतिस। आज मोर बेटी के आंचल में एक झन संतान ह रहितिस, त आज घर ले बेघर नहीं होतिस। वास्तव में बेटी, हाँ बाबू। नारी मन के, स्त्री मन के कोनो मेर घर नहीं है। हाँ बाबू। कैसे गढ़ना गढ़े हस विधाता, तोर तो लीला ही अपरंपार है। ये धरती में तोर कोई नहीं पाइस पार ला। हम हाड़ मांस के बने माटी के काया, तोर का बखान करे गजानन जी। आज मोर बेटी ले एक झन लइका दे देतेस, त आज एखर घर उजरे ले बांच जतिस। आज महतारी के सुख नहीं पाइस त नहीं पाइस गजानन जी। आज एक झन खोरवा लंगड़ा लइका के सुख ला नहीं देखिस मोर बेटी ह। तोर कैसन लीला अपरंपार है भगवान। बाबू। बेटी। आज माटी ढेला के होतेस बाबू, कहि देतेंव बाबू, जा त बाबू मोर बर एक झन बच्चा तो ला दे, कहि देतेंव बाबू। हाँ बेटा। मैं तोला कहाँ ले तोर नसीब में वहू नहीं है। आज कुम्हार भैया ला ओखर पाँव तरी जाके गिर जातेंव। कुम्हार भैया साक्षात गणेश भगवान ला बनाए हस, साक्षात जियत हे तइसे दुर्गा मैया ला बनात हस। बना के दे दे कहितेंव, दे तो दिही, लेकिन पानी ह गिरही त वो लइका तो गुर जाही ना बेटी। ओला ते कहाँ ले लइका ला के देवंव मैं बेटा? देख तो बाबू, बनाए बर तो बना दे, लेकिन ओमे जी तो डालही त बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी, आज भगवान के घर अंधेर है। देर नइ हे बेटा। हाँ बाबू, हमन बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। बाबू। हाँ बेटा। हमर करम कइसे हे बाप बेटी के बाबू? हमर करम के लिखना लिखाय हे तेला हम नइ भोगबो, दूसर थोरे भोगही ना बेटा। हाँ बाबू। तैं सोच मत संतोषी, मोर आँखी कस काजर दुलौरिन बेटी, ए संसार म तहीं तो हस, तोरे सेती तो ए अभागा बाप ह जियत हे। तोर ससुरार के मन तोला बांझ कह दिस त का होगे? हाँ बाबू। अमृत समझ के पी ले बेटा। माटी ला छोड़ी कहाँ जाना बेटा? का हे बाबू? पापा ला छोड़ी कहाँ, कहाँ तैं जाबे रे हंडा, माटी के करजा चुकाना। हाँ रे लाला, माटी के करजा चुकाना। ओ हो हो। हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। ओ हो हो। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। बेटी। का हे बाबू? बंधना झन छूटे वो बेटी हो। हाँ बाबू। बंधना झन छूटे वो बेटी, जोड़ी झन छूटे वो दाई, भुइयां ले रिश्ता निभाना। हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे लाला, पापा के करजा चुकाना। बेटा, आज गांव गांव म लक्ष्मी ल रखे रहिथे, गरुवा गाय ल रखे रहिथे। हाँ बाबू। जब समय आथे, दिन आथे, त राउत ह चराव नहीं कहिके अड़ देथे। हाँ बाबू। कई ठन गांव चरावय घले नहीं। हाँ बाबू। त गरुवा ल कोनो मेर के फेंक तो नहीं देना बेटा। नहीं बाबू। गोसइया छ राखथे। हाँ बाबू। आज ये पापा जिंदाबाद हे बेटा। का होही बाबू? कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। पाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल करमों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी।